सेन मार जय सेवालाल। म आज छु गुलबर्गा माई, कर्नाटका माई सेती मोट घण मोट इलेक्शन छ, MP election. M देखा आपणो डॉक्टर उमेश जाधव साहब उबर मेलो छ। तो आज म गुलबर्गा माई ये जतरा भी दिकारे देख, ये से भारेर मनक्या छ। आज बापू भी आ मेलो छ पोरागड़ी ती, बापू तम पोरागड़ी ती आपणो श्री श्री नेहरू महाराज छ। नेहरू महाराज कतो एर ओळख करन दूचु म। बाबू सिंग महाराज एरो बारक्या भाई नेहरू महाराज छ, पोरागड़ी ती आ मेलो छ आत। आज वो वाते करेवाळ छ। ओर आंग देख आपणे श्री श्री KT Rathore केन छ गुलबर्गा माई। KT Rathore साहेब बोलेवाळो छ। जय सेवालाल भिया। जय सेवालाल। भिया, आज रे इलेक्शन मोमेंट माई तम काई वाते करो छो भिया? अभी MP election कतो 2024 MP चुनावणेर माई आपण गुलबर्गा डिस्ट्रिक्ट येती डॉक्टर उमेश जाधव भिया हुबो छ। आज आपण समाजेर वडीती आपण जो समाज छई, वनेन आपण स्वाभिमानेती और अभिमानेती वनेन बेंबल देणो। की जको आपण बंजारा समाजेर एक मोटो धर्म छ न और कर्तव्य भी छ आपणो। का कतो इडी आपण कर्नाटकेर माई एकच MP दे मेले छ। अन आपणेन आपण समाजेन वो हुबे छ सी हेम्मेर विषय छ। अन लास्ट टाइम भी जो वो चुनावणेन हुबतानी गेदतानी काई काई काम किदे छ, आपण समाजे सारू भी किदे छ, सार्वजनिक सारू भी कर मेले छ। अन गुलबर्गा जिल्हा सारू भी कर मेले छ। काई कर मेले छ करन कतो 2.5 वर्ष तो कोरोना कोविड माई डगरगो। कोविडेर माई जको वो अतरा वनेर प्रयत्न हुई छ गुलबर्गा डिस्ट्रिक्ट सार्वजनिक सारू, वनेर स्वतः गाडी माई बेंगळुरु ती रेमडेसिविर करन केतानी औषध आतो तो वो घाले तो लोक बचते ते। और स्वतः गाडी मा लातानी डिस्ट्रीब्यूट किदो दवाखानो दवाखानो। अन ऑक्सीजनेर शॉर्टेज है ना, ऑक्सीजनेर प्लांट घालो। ऑक्सीजनेर प्लांट घालातानी जको से हॉस्पिटल भी सरबराज किदो। वते ती जको आपण ई एरकन प्रतापादेकन 1000 कोटी जको textile park sanction करा मेले छ। जसे लँड अक्वायर वेगी छ, काम चालेवाळो छ, घणो मोटो देशेमज मोटो प्रोजेक्ट छ आपण भागेन बो। असो प्रोजेक्ट ला मेले छ। वते ती जको ई भारतमाला केतानी रोड करारे छो। भारतमाला कन रोड करारे छो, सूरत टू चेन्नई। अतेन आपण गुलबर्गा पर्यंत जारी छु, वाया हतनूर जवरगी हनु। ऊ खाली कतरा एक 11 घंटा मा काई 14 घंटा मा जाच का सूरत ती चेन्नई। असं छो पतेर जको रोड करारो छ। वते ती जको वंदे भारत ट्रेन, इडी देशेर माई 28 ट्रेन माई ती जको आपण गुलबर्गान एक ट्रेन ला मेले छो। अब खाली 8 घंटा मा बेंगळुरु जा सकाच आपण अते ती। वते ती जको अजे एक अल्टरनेटिव ट्रेन, दी दाड़े मा एकोळा भी एक ट्रेन कर मेले छ। अते गुलबर्गा ती टू बेंगळुरु। वनेर हाते ती जो प्रयत्न वचा, शत प्रयत्न करतानी वो काम करे छ। असे माणसेन जको आज आपण सपोर्ट करणो लागच आपण बंजारा समाज। अन बंजारा समाज आपण जको लार आपण सेवा भायारो आपण रामराव बापूर सपनो येतो की देशेर माई जको महाराजेर, सेवालाल महाराजेर जयंती आचरण वेणु आणि झेंडा जको आपण जी कांयच आपण दिल्लीर माई जको झेंडा आज जको महाराजेर चढाणो कन आशा वेती। महाराजेन जो ऑक्सीजन लगाड मेले ते। अन अभी होशेम भी होतो, वाते करतो तो, वसी टाइमेर ऊपर जको, वते ती एरोप्लेन माई लायच वनेन पोरागड़ी ती। एरोप्लेन माई दिल्ली मा लातानी जको, वत आपण प्रधानमंत्री मोदीन भेटी करातानी जको, दिल्लीर माई आपण समाजेर जयंती आचरणे करतानी, इडी देशेर माई एक बंजारा समाज भी घणो मोटो समाज छ भा। अन ये समाजेन जको आजे लोग हम गुर्त किदे कोनती करतानी जनता पक्षवाळ आपण समाजेन जको घणो बेंबल देरे छ, अन आपण समाजेन जको फॅसिलिटी देरे छ। वते ती जको आपण पोरागड़ेन भी कतरा का 100 करोड़ का 23 करोड़ पैसा जको मंजूराती किदो महाराष्ट्र गवर्नमेंट। कना किदे भा करन कतो प्राइम मिनिस्टर जो आपणे बापू, आपण रामराव बापू केतो प्रधानमंत्रीन की मार जको काशीज गोरूरो पोरागड़, वोन जको वोर अभिवृद्धि करणु, वोर जीर्णोद्धार करणु करन केतानी ऊ योजना जको 593 करोड़ पैसा सैंक्शन करतानी जको घणो मोटो प्रमाण वाराणसी, काशी वो टाइप जको वत काम चालरो छ। असे असे काम जको जाधव साहेब वडीती मेलो छ, डॉक्टर उमेश जाधव वडीती। ये जको आपण ऊपर, आपण मुंडा घणो मोटो एक सवाल छी। का कतो आपण जातेर सवाल छी। आज आपण जातेर अभ्यर्थीन आपण जरा सपोर्ट न किदे कतो आपण जरा दुर्दैवी कोई छे कन समजणो। का करन कतो अंग जो जो पार्टी छ, आपण कट्टर विरोधी माणस छौ, आपण समाजेन विरोधी छ, अन आपण जातेन विरोधी छौ। आपण जातेन SC माईती काढणु केतानी जको प्लॅन किदो जको ऊज मुंडा घोबो जको माणस। वो जको आपणेन एक कुण देखच भा कतो एक आपणेन प्रतिस्पर्धी, एक वैरी टाइप ट्रीट करे छ आपण समाजेन। वोसी आपण भी जागृत जाणो, कोई पिसान, दारून, आज कुणसी वातेन आशान मत पडो। अन से जको वक्कट वेताणीन आपणे शक्ती दकाळेर छ गुलबर्गा डिस्ट्रिक्ट माई शक्ती प्रदर्शन करणु अन जाधव साहेबेन तम जको वोट घालणु, 7 तारीखेर जो कमलेर चिन्ह छोरो अन उंदाड़ से काम धंधो छोडणु अन 1 नंबर बटनेन जको उंदाड़ कमलेर फूल रच, ओर मुंडा बटन रच, वो बटनेन जाताणी से घरो घरे जाताणी तम हर एक माणसेर वोटर लिस्ट लेणु, आपण कुण छ छचा पर रजिस्टर, वो जको वोटर लिस्ट हातेम लेणु, अन घरो घरेम एक एक घरेम कतरा वोटर छ बा, सेन जाताणी तो वोटिंग कराणु कंपल्सरी। का कतो वोटिंग करा तोज आपण शक्ती दजू वेगी। खाली भाषण कर देताणी आता फरेक तो काम देनी। उंदाड़ डब्बार माई आपण वोट पडणु, वो सारू जको डब्बान जको फुल करणु आपण वोटर डब्बान। म्हणजे हर एक तांडेन हात जोडन विनंती करू छूं, उंदाड़े दाड़ो काम छोड दो, अन तमार वोटे तम जको कमलेर फूलेन घालणु, अन आपण जो शक्ती छ बंजारा शक्ती आज गुलबर्गा डिस्ट्रिक्टेम दकाळेर छ करन केताणीन, म सेन हात जोडताणीन विनंती करू छूं, अन से भाईन जको एकता तम ಒಕ್ಕಟ್ಟೇತಿ काम करो, कोई तमार मातो फेर जाताणीन। ए ಅದು ಹಿಂಗಾಯ್ತು, ಇದು ಹಿಂಗಾಯ್ತು, सेवालाल गुडी ಕಟ್ಸಲಿಲ್ಲ, ಸೇವಾಲಾಲ್ ಗುಡಿ ಯಾಕೆ ಕಟ್ಸಲಿಲ್ಲ? 10 ಎಕರೆ ಜಮೀನ 10 ಕೋಟಿ ರೂಪಾಯಿ ಸ್ಯಾಂಕ್ಷನ್ ಆಗಿ ಬಿದ್ದದಿಲ್ಲಿ. ಅದಕ್ಕೆ ನೀವು ಯಾರು ಯಾರು ಪೂಜಾರಿ ಹೇಳಿದ್ರೆ ಕೇಳಬೇಡ್ರಿ. ನಮ್ಮ ಮಠಾಧೀಶರನು ಬುದ್ಧಿ ಭ್ರಮಣೆ ಆಗ್ಯದ ನಮ್ಮ ಮಠಾಧೀಶರದು. ಅದಕ್ಕೆ ಈ ನಮ್ಮ ಸಮಾಜದ ಗುರುಗಳದ ಮಾತು ಕೇಳಬೇಡ್ರಿ. ಅವ್ರ ಅಸ್ತಿತ್ವನೇ ಇಲ್ಲ. ಬಂಜಾರ ಸಮಾಜ ಅಸ್ತಿತ್ವ ಅವರಿಗೆ ಆಸ್ತಿ. ಈ ಬಂಜಾರ ಕಮ್ಯುನಿಟಿಗೆ ವಿರೋಧ ಮಾಡ್ತಾರಂದ್ರೆ ನಾವು ಅವ್ರಿಗೆ ಏನು ಗುರುಗಳನ್ನು ತಿಳ್ಕೊಬೇಕು ಏನು ಮತ್ತು ಏನು ಬೇರೆ ತಿಳ್ಕೊಬೇಕು? ಅದಕ್ಕೆ ನಾ ಎಲ್ಲರಿಗೂ ವಿನಂತಿ ಮಾಡ್ತೀನಿ, ಯಾವುದೇ ಆಸೆ ಆಮಿಷಗಳಿಗೆ ಒಳಪಡಬೇಡ್ರಿ. ನೀವು ದೃಢ ಮನಸ್ಸಿನಿಂದ ನಮ್ಮ ಏನದ ಡಾಕ್ಟರ್ ಉಮೇಶ್ ಜಾಧವ್ ಸಾಹೇಬರಿಗೆ ಕಮಲದ ಹೂವಿಗೆ ಬಟನ್ ಒತ್ತಿ ವೋಟ್ ಮಾಡಿ ಅವ್ರಿಗೆ ಗೆಲ್ಲಿಸ್ಬೇಕಂತೇಳಿ ಮತ್ತೊಮ್ಮೆ ಎಲ್ಲರಿಗೂ ಕೈ ಜೋಡಿಸಿ ವಿನಂತಿ ಮಾಡ್ತೀನಿ. ಜೈ ಸೇವಾಲಾಲ್, ಜೈ ಮರ್ಯಾಮ.